करहूँ वो, मोला श्राप मिले हे कि अच्छा बनही। हाँ, हमर रहत ले अउ दूसरा नारी ननइया रे। बेंदरा बनबे तभे बनही कहे। त कतक जुवार ले पति से विमुख रही, फेर आगे पार्वती। अउ शिव जी बइठे तेला कहे लगे, सहीच में बेंदरा बनबे? हाँ, तो कथों, घेरी बेरी बेंदरा बेंदरा कथस। हमर जीव कइसे लागत तेला हम जानबो कि। अउ मिल गे त मिल गे, जब बनबो तब बनबो। अब घेरी बेरी ते बेंदरा कथस, अइसे किहिस तब कहे लगे महाराज, हे नी? जब ते बानर बनबे, तब मैं बानरी, बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं हो। हम बाल ब्रह्मचारी रबो, हम एके जान, त तोर बिना मैं कइसे रहूं महाराज? हे नी? तब जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम किनारा। राम राम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। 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 राम नाम के रट से मिटती सभी उदासी। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है सुंदर। पार्वती मैया कहे लगे, महाराज, जब तोर कई जनम के रिश्ता हे तोर साथ में, जनम जनम ते रगरा हमारी, अब बरौं शंभु, नहीं तो रहवं कुंवारी। अब आज ते मैं अकेली छोड़ के जहूं कथस, तब मैं कइसे बनही? कइसे? मैं कइसे जीहूं? तब भाई मोला उसने वरदान मिले कि अगले जनम में ते बानर बनबे अउ बाल ब्रह्मचारी रबे कहि। त कोन दिस कथे? विष्णु जी। हमू मांगबो विष्णु जी ल वरदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, नारायण के आराधना करे लगे पार्वती मैया, हे नी? भगवान नारायण प्रकट होगे, हे नी? कहे लगे प्रभु, हे नी? शंकर जी ल देहा, हाँ, बाल ब्रह्मचारी रबे कहिके बानर के योनि दे दे, तब मैं पति बिना मैं कइसे रहूं, हे नी? तब तलाक ल तिही करवात हस। कइसे? अइसे कहि दिस गा। ओकर ले त अच्छा वो सउत बन के आय रहते, ते बने रहतिस। कम से कम संघरत रहते। कइसे? तोर ऊपर मोहा के बिस्मोहनी बन के, त अइसे सराप दे दे, त मोर तलाक करवा देते। कइसे? वो तो बाल ब्रह्मचारी बनही, त मैं कइसे करहूं, तेला बता। भगवान नारायण कथे, अरे, तो गड़बड़ होथे। अब मोर एक ठन प्रतिज्ञा करे हंव महाराज, मैं सोन के महल बनवा रहे हंव, तेला रावण लेगे, अउ रावण लेगे, वो घर ला मैं बनवा रहे हंव। अब मैं प्रतिज्ञा करे हंव कि वो सोन के महल ला मैं लेसहूं कहिके। त ये दोनों इच्छा ल मोर पूर्ण कर दे। अइसे किहिस नारायण कथे, ले भाई, आशीर्वाद हे, हे नी? त्रेता में, हाँ, सूर्य के बेटी बनबे, तोर नाम सुवर्चला रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम सुवर्चला रही, सूर्य के बेटी बनबे। त शंकर जी सन कइसे मिलहूं कथे, ले ठीक हे न भाई, मैं बताहूं, हे नी? हाँ, वरदान हे मोर, सूर्य के बेटी बनबे त्रेता में, तोर नाम सुवर्चला रही। शंकर जी, हे नी, बानर के योनि धारण करही। हाँ, अउ सिद्धि ल पूरा करे बर अष्ट सिद्धि नौ निधि के दाता कथे ना। हाँ, तब उही समय में तोर मुलाकात होही, त लंका ल लेसहूं ते कइसे पूरा होही? कथे ले, हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही, उमे रबे। हाँ, मोर वरदान हे, जा। अइसे कहि दिस नहीं। तब तो पार्वती खुश होगे, हाँ, तीच थोरे जाबे, हमू जाबो कि। अब अंतर ध्यान होगे। शिव जी ल कथे महाराज, हे नी, तोर बिना, हाँ, मैं अधूरा हूँ, मोर बिना ते अधूरा हे। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा। कइसे? अब हम सोन के लंका ल लेसबो, हमू जाबो, त कहाँ रबे? कथे तोर पूछी में, मैं बाल ब्रह्मचारी रहूं, कहाँ पूछी उछी में रबे? हे नी? अब तो भगवान नारायण वरदान दे हे, तोर पूछीच में बइठबो हम। कइसे? अइसे किहिस, अब समय हे तब देखे जाही, हे नी? ले समय हे तब बताही वो। अइसे कहि दिस, भगवान के कृपा होगे, अउ जइसे बिस्मोहनी गिरे रहिसे ना, बिस्मोहनी ऊपर मुग्ध हो रहिसे, त शंकर जी के शरीर के शक्ति जमीन में गिर गे रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दौड़े रहा, अउ दौड़े हे, त जहाँ जहाँ गिरे हे, वो कीमती जेवरात, हीरा, मोती, मूंगा, एक आय, वो शंकर जी के शक्ति, एक जगह शक्ति गिरी, तेला नारद जी ह बांस के ठोड़हा म राखे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव शक्ति वा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त त्रेता म पैदा काकर, हाँ, गर्भ से होही। हनुमान जी तो बनबे करही शंकर जी हा, लेकिन पैदा काकर गर्भ से होही? तब एक दिन के बात हे, हाँ, चंद्रवली नाम के अप्सरा रहिस, कहाँ? देवलोक में। अब इंद्र के दरबार लगे हे, सब देवता बइठे हे अउ नृत्य चलत हे अप्सरा मन के। काम देवता जोकर, रति नजरिया, काम देवता हे नी, जोकर बने हे, रति नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू, ये ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे, अब अप्सरा मन नृत्य चलत हे गा। कहाँ? कहाँ चलत रहा? देवलोक में अप्सरा मन के नृत्य होत हे। तब नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में। जो मैं होती राजा बन के कोयलिया, जो मैं होती राजा बन के कोयलिया, कुहक रहती राजा तोरे बंगले में, कुहक रहती राजा तोरे अंगने में। नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में। ये चलत हे, एक झन डांसर नाचिस ना, दूसरा डांसर आ गे, तिही च मोंजरा पाबे दुखही, हमन नी नाचबो कहिके, वो गप गप ले तोपदार हे इससे। वो शुरू करिस गा, घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे, घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे, घूंघट के पट खोल। फेर तो मत फेर भारत। ओला मोंजरा दे लग गे, त चंद्रवली नाम के अप्सरा अतका चंचल रहय, हल्का उम्र के, अउ अइसे नृत्य चलत रहय गा, सब देवता मुग्ध हे। चंद्रवली नाम के अप्सरा देख के मुग्ध हो गे रहय। ओतकी जुवार देवलोक में दुर्वासा पहुंचे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। देवलोक में, देवलोक में, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। देवलोक में, देवलोक में, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू। ताली ला बजाव ना, कइसे सब ला ताली बजाना हे दाई ददा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। दुर्गा मैया की जय। ये बात हे, यानी भगवान के अनुसरण सब जीव ल करना पड़ही दादा, चाहे दानव हो, मानव हो, चाहे देवता हो, चाहे कोई भी जीव हो, बिना भगवान के नाम ले बिना नहीं जिए सका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे नी, चाहे कोई भी पंथ के हो, हाँ, पंथ अलग हे, लेकिन रस्ता त एके हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं गा, हमन तो ओमे मिल गे हन, तहन हमन ओकर भजन नहीं करन, अइसन नहीं। हाँ, भगवान एक हे दादा, मजहब अलग-अलग बना दे हे भगवान ह, लेकिन रद्दा त उहिच हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमें तो चर्च म घलो कीर्तन कथन हमन। कांकेर जिला म सबले बड़े गांव कोदा गांव, हे नी? अउ कोदा गांव म 15 दिन कीर्तन चलिस हो, ये पारा ल ओ पारा। आप मन अभी बइठे मुड़ीच मुड़ी दिखत तइसने दिखथे ओ डहर, कांकेर जिला, हे नी? 15 दिन कीर्तन होइस होही, अउ उहाँ चर्च हे ईसाई मन के, अउ चर्च में वहू मन कथा सुने लई। हाँ, आइन तब चर्च बर निमंत्रण दिन मोला, आपके, हे नी, कथा हमर चर्च म होही भई, कथे ले ठीक हे। पहिली दिन गेन, अउ पहिली दिन शुरू करेन रामायण कथा, तहन आगे मैडम ह, नी हमर वाला ल बोलते हो, कथे आज हमर ला सुन, काली तुंहर ला बोलबो। अउ बाइबिल ल दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे अतका दिन, 15 दिन कीर्तन होही त सुने हस नहीं रामायण ला? हाँ? ए रामायण ह काकरो एक पंथ बर नहीं होय, वो हिंदू बर हरे, मुसलमान बर हरे, ईसाई बर हरे, हे नी? जतका जीव हे सब बर हे दादा। हर जीव बर भगवान ह वो ग्रंथ ला उत्पत्ति करे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब पर मोर बराबर दया, त बरोबर सब बर बरोबर दया करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी मतभेद करथे त इही बात ह ठीक नहीं लगे ना भाई, ते मतभेद मत कर। कइसे? अउ उहाँ बिहान दिन वो बाइबिल ल पढ़ के मैं ओकर ईसा मसीह कथा बोले हूँ चर्च में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कभी मैं कुरुद दतार जाथों ना, अभी बानगर में होवइया हे। हाँ, उहाँ केवल कबीर पंथी मन हे। हाँ, कबीर ल मानने वाला मन। कइसे? अउ उहाँ कथा अभी होही बानगर में, कुरुद बानगर। अउ ओकर दतार हे, मीरा दतार। कइसे? अउ वो मीरा दतार में मुसलमान मन ले जादा त हमर हिंदू मन जाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कभी भी कीर्तन में ओती जाहूँ ना, त सुबह ले आत रहूँ, नी नहाए रहूँ, तब ले चल देथों मैं। भगवान के दरबार में वो साफ पाक, भाई हमर आत्मा साफ हे, है नी? वहाँ चोटई लबरई करके थोरे आत हन, कथा बोल के आत हन, है नी? ठंडा के दिन टोपी लगे रहा हे, स्वेटर पहिरे हूँ, मैं जाके आगू में बइठ गेंव, आगू में बइठे हूँ, त आइस हाजी ह, हमर में पंडित कथन, अउ मुसलमान मन हाजी कथे, अल्लाहू अकबर, अल्लाह कथे तेला। आइस वो आय अउ सदल पानी दे, वो सदल पानी काय कथस ते, कहीं अंते चीज हे? ओमन सदल पानी कथे, हमन चरणामृत कथन। भगवान शिवलिंग में जल रुकोथन, दूध रुकोथन, तेला झोंकथन नी जलहली ले, अउ जलहली झोंक के पीथन नी। हाँ, त वो चादर ओढ़ाथन ते काय? हमन खुल्ला जल चढ़ाथन, ओमन भीतरी में शंकर जी राखे रथे, उही चद्दर हे। बाबा कथे नी, तब शंकर जी ल अउ कते बड़े बाबा हे, तेला बता मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बड़े बाबा हे, है नी? हमन हा खुल्ला जल रुकोथन शिव जी में, अउ ओमन पर्दा करथे, चादर लगाथे, तरी में जो बने रथे ना, ओमे शिवलिंग रथे, अउ दूसरा चीज नहीं रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन मैं पूछे हूँ हाजी ला, हाँ, ये बिस्मिल्लाह कथो ते काय गा? कइसे? भाई, हमर संबंध हे अच्छा उंकर संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिस्मिल्लाह कथे, एती ते सुन ना, ओए। चुपे नहीं बइठा। कइसे? मैं हा पूछे हूँ हाजी मन ल उंकर, ये बिस्मिल्लाह कथो ते का वा? तुमन बजरंग बली कथो ते तोय महाराज। तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरा झंडा चढ़ाथन। हमन बजरंग बली कथन, ओमन बिस्मिल्लाह कथन। बंजारी बाबा कथो ते काय कथे, तुमन काल भैरव कथो ते हमन, है नी, बंजारी बाबा कथन। ये जंजीर कथो ते काय कथे, तुमन कोठा म गोर्रैया मानथो ती तो अउ काय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गोर्रैया कथन, ओमन जीन कथे, जंजीर कथे। ये दादी अम्मा कथो ते काय कथे, तुमन बूढ़ी माता मानथो रायगढ़ में, तीह दादी अम्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो हिंदू बर बदले न मुसलमान, अपन नियम हे माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा पहुंच गे, अब सब नाचत रहते, सब सन्न हो गे गा। हाँ, अउ चंद्रवली अप्सरा, वो तो नचई म बिधुन हे, वो महात्मा ल नी देखिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता खड़े हो गे, आइए आइए महाराज कहिके, अब ये छन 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 नाचतेच हे। बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, तब ले नचकारिन ह नाचतेच हे। ओला सुध नी रहा। छन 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 नाचत नाचत उही बाबा धार चल दिस गा। दुर्वासा क्रोध हो गे रे, है नी? नाच में अतका चूर हो गई, बानर जैसे। हाँ, चंचल है, जा मेरा श्राप है, अगले जन्म में बानरी हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नाचत रहते सुकुरदुम हो गे गा। अई हम नाचत रहेन दई का जानन, बाबा आगे, सब देवता खड़े हो गे, बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, त ओला नचई सुध नी रहतिस गा, नचई में वो बाबा ऊपर जाके झपा गे। हाँ, गुस्सिया गे दुर्वासा, है नी, बानर जैसे चंचल है, जा बानरी हो जा, अगले जन्म में कहिके श्राप दे दिस गा, कोई कुछ नहीं बोले। वो दुर्वासा हे, इंद्र गलती करिस त इंद्र श्राप दे दिस, त भगवान ला कोर्रा मार दिस, कन्हैया ला, नानमुन बात हे। द्वापर में भगवान कन्हैया घर पहुंच गे दुर्वासा, है नी? अरे भगवान, भगवान कथे, अब मैं सोचहूं तइसे सेवा करही त तो ठीक हे, अब एको कनी गलती करही त श्राप दूहूं कहिके द्वारकापुरी पहुंचे रहे दुर्वासा। भागवत कथा के बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्वासा आइस त तो रुक्मणी अउ कृष्ण हाथ जोड़ लीन, आव आव महाराज, चरण धोइन, चरणामृत लीन, बइठारिन, अउ रुक्मणी ल बोले लगे, दे, ए सोचही अउ उसने बना देबे ते। ए श्राप दे बर आहे ददा, है नी? आज बरा खाहूं कहि कहा हे, ओती बरा चूर जाय गा। लान दे रुक्मणी, लीजिए महाराज, आज नाश्ता में बरा बना हे। ये दुर्वासा कहा हे, मैं सोचथंव तेला कइसे जान डारिस? हो सकथे दार काली बोर दार रिन होही कहा, है नी? अब दुहान दिन फेर सोचिस गा, आज खीर खाना हे, आज खीर खाहूं किहिस, खीर बन गे। वो सोचे भर, मन के बात ल भगवान जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो महात्मा सोचे आज खीर बनाना हे, अउ खीर ले आव कहूं, अउ खीर ल नी नानही तहन श्राप दूहूं। खीर खाहूं कहिके सोचिस हे, एकर नहात खोरत ले खीर बन जा। दिस गा एक परात खीर, लीजिए महाराज, आज नाश्ता में खीर खाइए किहिस। दुर्वासा कथे, "ये कइसे जान डारिस हे? मैं खीर खाहूं केहेंव, अउ खात रहय गा।" अउ दुए घांव खाय रिहिस हे, अउ कन्हैया कहि पारिस, है नी, हमरो मन बर प्रसाद ल छोड़ दुहू महाराज किहिस, दू कांवरा खाय रिहिस, घुसिया गे गा, हाँ, खीर ल धरिस अउ जूठा खीर ल भगवान के मुड़ी म उलद दिस। ले, तोला हदरही झपाय हे ते। दू घांव खाय हंव, बचा देबे कथस, ते तिही खा डार कहि। भगवान के सिर ऊपर उलद दिस, सब देखत रहय ओला, कोई कुछ नहीं बोलिस। भगवान कथे, "बड़ा दया करे महाराज, है नी, ते तो सबो ल मोरे ऊपर डारथे, है नी, मैं एको कनी बचही कहत रहेंव, ते सब ल उलद दे, है नी।" भगवान वो खीर ल अपन शरीर भर चुपर डारिस गा, अउ शरीर भर चुपरिस ना, खुश होगे दुर्वासा कथे, "वाह, है नी, कन्हैया, मैं तोला श्राप दूं कहिके आय रहेंव, लेकिन ते तो बड़ा, है नी, निष्ठा से मोर सेवा करे, जूठा खीर ल घलोक तोर ऊपर रुको देंव, तोला अपन अंग भर चुपर ले, जा मोर आशीर्वाद हे, जतका दूर ले वो मोर जूठा खीर हा, हाँ, तोर अंग में लगे हे ना, वो शरीर वज्र के होही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा आशीर्वाद दे दिस, त भगवान के पांवे छ रिहिस हे कच्चा, इधर तो सब वज्र के, अउ पांव भीतरी तरी म थोरे चुपरही भई, प्रसाद हे तेला, है नी, त ये पांव तली ही कच्चा रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा शरीर वज्र के, साधु के प्रसादी ल चुपर दिस ओ अपन शरीर भर। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज द्वारकापुरी ल मोला घूमना हे, अउ द्वारकापुरी ल घूमना हे तब रथ मंगाव महाराज कथे, रथ जरूर रही, लेकिन ओमे घोड़ा नहीं रहय, तब बिना घोड़ा कइसे रथ दौड़ही कथे, ते झिकबे। दुर्वासा कहा, ते झिकबे, दोनों पति पत्नी फंदहू अउ द्वारका ल मोला दर्शन करवाव। का करे, एक डहर रुक्मणी, एक डहर कन्हैया, दोनों झन, हव, फंदई अउ खींचे लग गे गा ओला, हव, जे जुड़ा पिछुआय नहीं ते जुड़ा ल कोर्रा मारे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान अइसे सेवा करे हे संत के। त गा, है नी? संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। दरद तप निसि ससिय बहरई। दरद तप निसि ससिय बहरई। संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोर्रा मार दिस भगवान ला दुर्वासा, है नी? तब ले ओला भ्रमण करवई अउ दुर्वासा ला देख के, हाँ, खुश होगे गा भगवान। हाँ, मालिक, आपके टूटी फूटी सेवा करेंव, है नी, कोई गलती होही क्षमा करबे किहिस नी। दुर्वासा श्राप दे बर आय रिहिस तेहा वापस चल दिस मालिक, एकरे सेती तोला भगवान कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत दरस जिमि पातक टरई, आपके दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल गे महाराज। अइसे कहि प्रणाम करिस, तब वो सोन के द्वारकापुरी में निवास करे हे भगवान। फोकट में ओला द्वारकाधीश नहीं कहे, राजा बन गे त सबके बरोबर, हाँ, सेवा करबे तब ते राजा बनबे भाई। हाँ, फोकट में पद नहीं मिल जाय जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रबली अप्सरा ला दुर्वासा श्राप दे दिस, जा अगले जन्म में बानरी के योनि धारण करबे, जा बानर बनबे। तब तो चंद्रबली अप्सरा चरण ला पकड़ लिस। मैं अप्सरा बने रहेंव महाराज, नाच में संगीत में अतका बिधुन रहेंव, ते आप आए तेकर आगमन ल मैं नहीं जान पाएंव। अउ हाँ, मैं आपके ऊपर गिर गेंव, मोला श्राप दे दे, बानरी योनि, अतक सुंदर मैं कन्या बने हंव, अप्सरा बने हंव, देवलोक ले मोला पशु योनि दे दे। अइसे कहिके चरण ल धर के रोइस नी, त साधु मन, है नी, संत हृदय नवनीत समाना, मक्खन के बरोबर होथे सर, है नी ओकर, हाँ, हृदय। कहे लग गे, दुर्वासा कहे लग गे, भले श्राप दे दे, दे देंव बेटी, जा मोर आशीर्वाद घलोक हे। कइसे? बानर योनि जरूर, हाँ, बानर घर जनम लेबे, लेकिन तोर, है नी, स्वरूप ल ते बदले के क्षमता रही तोर में, मन इच्छा बर हे तोला, तोर शरीर ल जइसने बना सकथस ते, मन इच्छा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि बन सकथस, अउ दूसरा जीव के रूप धारण कर सकथस, ए मोर वरदान हे, जा, मेरा आशीर्वाद। अइसे किहिस हे, त चंद्रबली अप्सरा कथे, जनम काकर घर लुहूं कथे, बीरज नाम के बानर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानर में श्रेष्ठ हे बीरज नाम के बानर, ओकरे घर में, ते हा बेटी बन के जनम लेबे, बानरी। कथे, ले ठीक हे महाराज। हे नी, भगवान के कृपा होगे, समय बीतिस ना, तब बीरज नाम के बानर के धर्म पत्नी गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होगे, समय बढ़े लग गे, 1 महीना, 2, 3, 4, समय बीतत हे, 5 महीना, 6, 7, 8 महीना, 9 महीना अउ 10 महीना पूरा पूरा होइस ना, तब सुंदर, हाँ, उहाँ कन्या प्रगट होगे दादा बीरज बानर के घर में। एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं त फुकट गंवा डारे, फुकटू जनम गंवा डारे ना। तेहा फुकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बानरी के रूप में जनम ले हे, बानर घर जरूर जनम लिस ओ चंद्रबली अप्सरा, लेकिन ओला आशीर्वाद हे, हे नी, मन इच्छा रूप धारण कर सकथे। बानर के घर में जनम ले त बानरी तो होही गा, किसे? अब बानरी जनम लिस, लेकिन वो जइसे जनम लिस हे, हाँ, आशीर्वाद रहा दादा, वो कन्या बन गे मनुष्य योनि के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि कन्या बन गे, अब मनुष्य योनि कन्या बनिस नहीं, तब बीरज नाम के बानर देखिस, कहे लगे, हे भगवान, मैं बानर हूँ, अब बानर घर में बानर हो या बानरी हो, हमर कुल में लइका पैदा आतिस, सब ठीक हे, दुनिया मोला का समझही, ये तो कन्या, मनुष्य योनि कन्या पैदा हो, तब कइसे करांव? ये हमर जंगल में कइसे रही? अब एला कोन हा, हे नी, पालन पोषण करही? ये तो मनुष्य योनि के, वो तो इच्छा बर प्राप्त हे ओला, चंद्रबली अप्सरा हे। बानरी घर जनम लेबे जरूर किहिस हे, जनम भर बानरी रूप में होइस हे, अब जइसे पैदा होइस न धरती में, तब फिर मनुष्य योनि के रूप धारण कर लिस ओ। बीरज नाम के बानर कथे, कन्या लेगों त लेगों कहाँ? त जंगल में एक साधु निवास करत रहे, कोन? गौतम ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम अउ अहिल्या का आश्रम हे वो। अउ गौतम अउ अहिल्या का आश्रम, अउ गौतम ऋषि अतका पन श्रेष्ठ ऋषि हे, हे नी, गौतमी गंगा ल, हाँ, बला हे, गायत्री मंत्र के उद्गार करता उही हरे। अइसे, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ये गायत्री मंत्र के उद्गारक कोन हरे? गौतम ऋषि महाराज, हे नी? अब हमन काबा काबा मंत्र जानत हन, कइसे? अब गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल कोन पाइस? कुकुर ह। हाँ, वो सुते रही, कहीं खर के करी नी, भू कहिके शुरू हो जाथे वो। कइसे? अउ कहीं आत रही ते लहुट जाही, "बाबा गायत्री मंत्र पढ़त हे," कही। वो शुरू अक्षर ल पाए, तेमे ओतका पावर हे, हमन काबा काबा पढ़त हन, ते ठिकाना नहीं परत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमें विश्वास होना चाहिए ना। कइसे? भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। जब तक कोई चीज में विश्वास नहीं है, तो मंत्र काम करे, है ना, न कोई सिद्धि काम करे। तो विश्वास होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई काम करत हस तेमे जतका तंत्र मंत्र हे, मंत्र हे, सब काकर हे? शंकर जी के तो जी। हाँ, अउ शिव जी के नाम ले बिना कोई मंत्र सफल नहीं होय। कइसे? एक झन उसने बइगा रहा हे वो, एक ठन गांव में। अब बइगा भोजन पाथे, भोजन पइस, हाथ धोइस, तब बइगिन बहारत रहा हे। ओतकी जुवार पड़ोसी आगे एक झन, "ये बइगा बाबा, ये बइगा बाबा।" कथे, "काय बहिनी?" "चल न गांव म लइका कइसे करत हे, दिन भर बने रिहिस हे।" अब बइगा दौड़त गिस, अब पड़ोसिन कहिके बइगिन घलोक दौड़िस गा, तो बाहरी ल धरे रहा हे वो झाड़ू ला, अउ खनखोरी में चपक दिस अइसे, अपन के बाहरी ल थोरे छोड़ दिही वो, दूसरा घर से धरे हे बिचारी। अब बइगा गिस, हाथ नारी छीस, हाथ नारी छीस, अउ बइगा कहे लगे, "कहीं नहीं होय बहिनी, लान भभूति फूंक देथों," किहिस। हे नी बइगा, अउ फूंके के शुरू करिस गा बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाय," कहि फूंकिस गा। बैगिन कथे, "काय काय बांधों कथो दई?" कहिके ओ बैगा पाछू म चल दिस। बैगा फेर शुरू करिस, "धरती बांधों, आकाश बांधों, बांधों चंदा सूरज ला, हवा बांधों, आगी बांधों, बांधों पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाय, कइसे फूंकहूं" कहत रहय, उठाइस बाहरी बैगिन अउ तीन चार बाहरी मुठिया दे दिस ओला गा, बैगा ला। "तोर मुंह म कीरा परे, ओइछक बाता टूटे हे, तेल के दिन होगे, बांध दे कहत हों। अब तोर ददा नी अमरे तो धरती अम्बा ला बांधबे, चंदा सूरज ला?" अइसे किहिस गा। बैगा मन उ दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। हाँ, अउ मार पर जही ददा कहे। मंतर उहिचे गा, लेकिन अब ते बगल में रबे ते नी जानस। कतका फुसुर फुसुर पढ़ही ते। हर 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 कही ते सुनबे, ए पार का का कही ते ठिकाना नी पारी। कइसे? त मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे, है नी, उही दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। पहिली चिल्ला के पढ़े मंतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम अउ अहिल्या राज करत हे, कहाँ? वो आश्रम में निवास करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल में आश्रम बने हे गौतम ऋषि अउ अहिल्या। अहिल्या कोन हे? ब्रह्मा के बेटी, अउ अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अहिल्या घर में बीरज नाम के बानर, वो कन्या ल धरिस अउ चले लग गे गौतम करा, है नी? साधु देखिस, "आओ, आओ महाराज।" बीरज नाम के बानर राज हे, पहुंचिस, कहे लगे, "महाराज, मोर धर्म पत्नी से पुत्री पैदा हो हे, बानर योनि जन्म लेती तब मैं स्वीकार करतेंव, एला मोर प्रजाति स्वीकार नी करे, तब ये कन्या ला आप कर में सौंपत हों महाराज।" है नी, असल में वो बानरी हे, लेकिन रूप बदले के ओला, हाँ, वरदान हे ना, दुर्वासा दे। हाँ, ये कन्या ला आप रखो, अइसे किहिस तब तो अहिल्या वो कन्या ल गोद ले लिस गा, अति सुंदरी कन्या। खुश होके गौतम कथे, "महाराज, ये पुत्री आपके, आप जन्मदाता पिता हो, हमला धर्म पिता बनात हो, तो आपके अधिकार हे, कभी भी आके एला देख सकत हो। पिता आपे कहो लहू, हम धर्म पिता बनत हन।" अहिल्या वो कन्या ल राख लिस, त एकर नाम का नाम रखबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम जी अंजनी होही, एकर नाम जी अंजनी होही, एकर नाम जी अंजनी होही, एकर नाम जी अंजनी होही। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी अंजनी होही, एकर नाम जी अंजनी होही, एकर नाम जी अंजनी होही, एकर नाम जी अंजनी होही। अंजनी होही, अंजनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गौतम अउ अहिल्या वो कन्या के नाम अंजनी राख दिन अउ सुंदर ऊंचे गौ माता गोरस पिया के लइका ल बढ़ात हे। कन्या आठे पाठे बाढ़े लगे, 7 बरस के कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी माता 7 बरस के होगे अउ अहिल्या अति सुंदरी। एक झन पुत्र रहय, ओकर नाम सतानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम के ओकर बेटा के नाम सतानंद। अब बीरज नाम के बानरी से, है नी, हाँ, जन्म ले हे वो बेटी के नाम अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो, है नी, पुत्र अउ पुत्री, हाँ, ओकर, हाँ, आश्रम में निवास करे हे। अति सुंदरी कोन? अहिल्या। त अहिल्या ऊपर नियत काकर गड़े हे? इंद्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतका सुंदर बनाय रहय ओला ब्रह्मा। त एक घांव शादी नी हो रहिस अहिल्या के, त ब्रह्मा कर प्रस्ताव रखिस इंद्र। कहे लगे, "महाराज, ये कन्या ल मोला देते त इंद्रानी बना देतेंव एला।" ब्रह्मा कथे, "भाई, तोर पत्नी हे शची, दक्ष प्रजापति के बेटी हे, तेह रानी बने हे, अब मोर बेटी ल सउत खटाए बर भेजहूं कइसे?" अइसे कहिके नी दिस ओला, इनकार कर दिस इंद्र ला। अउ ओला गौतम ऋषि के आश्रम में लान के राख दिस। हाँ, साल भर तक वो कन्या ला गौतम के आश्रम में राखिस ओ ब्रह्मा। साल भर पहुंचिस नी, त कन्या के चरित्र में कोई प्रकार के परिवर्तन नी। हाँ, आचरण गुणवती बन गे रहय। कहे लगे, "एकर ले अउ सुंदर दमांद मोला कहाँ मिलही, जे साल भर ले जवान कन्या ला अपन आश्रम में रखे हे सुरक्षित।" गौतम ला कथे, गौतम कथे, ब्रह्मा जी ल कहे लगे, "प्रणाम ब्रह्म पिता," है नी? कहे लगे, "आज ले कन्या ला तोला देत हों, आज ले मोर दमांद बन गे ते, अउ अहिल्या ल तोला सुप्रीत करत हों।" ए, ओकरे सन में विवाह होगे, एक झन पुत्र आगे सतानंद, अउ अंजनी नाम के बेटी ल अउ गोदना म ले लिस। हाँ, पुत्र आगे तब ले इंद्र के नियत खराब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। ये अहिल्या ल एन केन प्रकारन कइसनो करके ला मैं प्राप्त करके रहूं कहिके इंद्र हा चंद्रमा ल साथी बनाए लग गे। चंद्रमा ल कथे, "चंद्रमा," कथे, "काय महाराज?" देवता के राजा इंद्र हा। चंदा ल कहे लग गे, "काय ए?" कथे, "एक काम कर, मोर साथ दे।" त का करों? कथे, "गौतम के आश्रम में जाबो अउ ते हा कुकरा बन जा" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती के कुकरा बन जाए, आधा राती के कुकरा बन जाए, आधा राती के कुकरा बन जाए। गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे। गौतम रूप बनाहूं, मैं बनाहूं। जय हो। आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती के कुकरा बन जाए, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा। चंद्रमा ल साथी बनाथे इंद्र हा, ऊंच निवास अउ नीच करतूती, वो देवता ए त नी बनाथे। देख, संगत करबे नी, तेमे आदमी धोखा खाथे। वो चंदा ए दुनिया ल प्रकाश देथे, ते गलत संगत में इंद्र का बना दिस, ओला कुकरा बना दिस। मुर्गा वो सुकुरदुम हो जाथे। छत्तीसगढ़ी में ओला कुकरा कथे, मुर्गी ल कुकरी कथे। त कुकरा बन जा आधा रात के, अउ कुकरा बन के बास देबे, है नी, अर्धरात्रि के बासबे तहन वो पोहा गे कहिके नहाय ल जाही, अउ नहाय ल जाही तहन गौतम रूप बना के अहिल्या कर में प्रवेश करहूं। देख, कतका पन नीच कर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली घड़ी वड़ी नी रिहिसे, हाँ, वो घड़ी तभी आहे, सेल ला निकाल दे, ओकर बबा नी घूमे वो कांटा। हव, अउ गाना बना हे, घड़ी के कांटा हा टिक टिक, सेल ला निकाल दे, दो कहा काला बाजी हो। किसे? अब पहिली घड़ी का हे वो कुकरा, हाँ, ओमे अतका ज्ञान हे कि वो कुकरा मुर्गा ल नी, हाँ, अंधियारी खोली में धांध दे जी, वो दिन माने रात के तेला वो जानबे, अंधियारी खोली में धांध दे तेला। लेकिन वो कुकरा अपन समय में बास दिही 4 बजे पहाट के, कत्ते करा हस राम कहिके। भगत कुकरा उसने कथे, कत्ते करा हस राम कही त वो कुकरी कथे, नी जानस, कोट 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 कहात रथे। है नी? हमन कोट कोटाथे कथन, वो कोट कोटाए नहीं दादा, वो भक्त प्रहलाद अउ हिरण्यकश्यप के कथा के वर्णन करथे। खंभा ले निकल गे नी भगवान हिरण्यकश्यप, हाँ, भगवान कते कर नहीं हे, हर जगह राम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खंभा में बांध दिस, गरम खंभा में, अउ हाँ, हिरण्यकश्यप भक्त प्रहलाद ल पूछिस, "हे भक्त प्रहलाद, हर जगह राम हे कथस, कते कर हे राम हे, तेला बता।" तब तो भक्त प्रहलाद कहे लगे, "पिताजी, राम कते कर नहीं हे, वो खंभा में बांधे रहा, तेमे चांटी रेंगत रहा। खंभा तीपे रही, तेमे चांटी रेंगही, बांचही गा।" वो चांटी ल देखिस, कथे, "चांटी ही नी मरत हे, त मैं मरहूं कइसे? ओहू भगवान के निवास हे।" तलवार ल देखई, तब कहे लग गे भक्त प्रहलाद, हिरण्यकश्यप ल कहत हे, "कते कर राम नहीं हे, तोर में राम, मोर में राम, ये तलवार धरे हे, तेमे राम।" तेग में राम है, खंभा में राम है। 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 राम कते नहीं हे पिताजी, ये तलवार धरे तेमे राम हे, ये खंभा में झलोक राम हे। कि मारिस खंभा ल गा गदा में, उंहचे ले नरसिंह निकलिस, उइला हर दिन वो मुर्गा मुर्गी मन हा वो कथा के बखान करथे। हमन सूत के नी उठे रहन। कुकरा ह कही, "कत्ते करा हस राम?" कही नी, भगत कुकरा उसने कथे भई, "कत्ते करा हस राम?" कही त कुकरी कथे, "कोट, कोट, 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 कोट ले राम ह निकलिस तेला नी जानत हस, खंभा ले, अउ पूछत रथस," अइसे कही। वो भगत कुकरा हे। अब एक ठन दोकहा कुकरा होथे, बेरा ल कुबेरा बाजथे वो। वो कइसे कही, "कक्का बड़ा ल खांव," कथे, ओला काका बड़ा मन खा देथे, मुरकेट दोकहा ल। ये दुनिया ल बिगाड़त हे, कहे। कइसे? त भगत कुकरा, ओला कतको जुवान ढांक दे, अपन पहाट के 4 बजे बास दिही वो कुकरा। कइसे? अब मइनसे ला, रोज हमन घड़ी देखत हन, अइसे घड़ी के बजे हे कबे बताय, वो बताही तहू फरक हे, नहीं 10 बजे या, अरे के बजे हे तेला नहीं बतास, नहीं 10 बजे या हे कथे। फिक्स थोरे होथे। अउ कुकरा 4 बजे पहाट के बासी, मतलब वो समय में बास दिही, ते कई दिन ले ओला धांध दे रहा। अउ मइनसे ला ते एक दिन अंधियारी खोली में धांध दे, ओकर बबा नहीं जाने। वो दिन हे धुन रात हे तेला भुला जाही। त दिमाग वो कुकरी में हे नी, हैं? कुकरा बन जा आधा रात के, त 12 बजे रात के जाके चंद्रमा बास दिस गा, है नी? अउ जइसे बासिस तब गौतम उठ गे, पहाट हो गे, है नी? ब्रह्म मुहूर्त हो गे कहिके धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस अउ गंगा में स्नान करे ल चले लग गे। तब गंगा जात हे गौतम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा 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 मैया ला प्रणाम। 12 बजे अर्धरात्रि के चल दिस गा गंगा में, प्रणाम करके नहाना, कभी भी गंगा में नहात होते, चाहे कुआं में नहा, बोरिंग में, टंकी में, है नी, चाहे नल के पानी में नहा, गंगा तो हे का, हे गंगा मैया कहि पांव पर अउ नहा, अउ बिना पांव परे जझरंग ले तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। ए दाई, ए ददा, कहत रह, मरत रहत। पांव नी परबे, सजा नी भोगबे, कइसे? अउ माता मन अब्बड़ जुवान ले नहात हो, हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन। हव, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अब ये मन आधा घंटा के 2 घंटा लगे, एड़ी रगड़थे, सी, सी कहे, वो पचरी छबना उखड़ जाए। ओकर बबा नी, हाँ? ते तालाब मन में देख ना, जतका पचरी खराब होही, इंकरेच मन के। हाँ, वो एड़ी भर म सकबे, ओकर बबा ल बाँची वो। कइसे वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जे। हाँ, त तो लइका मन नी नहाय। आ ना रे, नहवाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, वो गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहवाथे ते, अउ माता मन अइसे धरही हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। हाँ, पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, टंकी में, है नी? अब तो घरो घर नहानी खोली बन गे। हाँ, कपाट बीड़ी दे के दुचर दुचरी के नहवाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथे माता मन, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? तुमन ला पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त बाहरी में चटक जाही। उहाँ ल धर डारे पोतरी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, अरे टाइल्स लगा हे त पोछा लगाबे, लिपे के बरोबर। अब लिपथो त भजन करत करत लिपे करो, सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआन मंजन बोजे हे। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गया? अब गोठियाही ते लार बोहा जाही ददा। त बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ उही जूठा पोतनी म अंगना द्वार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गौ माता गोबर से लेपन करो अंगना द्वार। तब सोरहिन गइया के गोबर मा गाई। सोरहिन गइया के गोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गौतम गंगा में स्नान करे ल पहुंचे हे अर्धरात्रि के 12 बजे, अउ जइसे प्रणाम करत रहय, गंगा प्रकट हो गे। गंगा कहे लगे, गौतम, अरे मोर अभी शयन के समय हे बेटा, तोर सन में छल हो हे, अर्धरात्रि के स्नान करे बर आय हस। तब तो गंगा ल प्रणाम करके दौड़े लग गे वापस गा गौतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कुकरा पासे रहा, गौतम चल दी। अब एती इंद्र हा गौतम के रूप धारण करके अहिल्या कक्ष में पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पति के सेवा करत हे, ओतकी जुआन खड़ऊ बाजिस गा खड़ा खड़ा। त चोरी करे ल जा रथे ना, तेकर मन में डर रथे। ए कुकरा बने हे, चंद्रमा ते सुंदर इस खड़ऊ ले भगवान, ये वापस आथे, अब एके खड़ऊ दिही प्राण निकल जाही। ये कुकरा भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ खड़ऊ के आवाज पइस नहीं, तब तो निकले लग गे कोन हा? ए गौतम बने इंद्र रहते। अउ दौड़ी तब अहिल्या घलोक पीछे निकले लगे। हाँ, प्राणनाथ, मैं आपके चरण सेवा करत हूँ। अउ कइसे, हाँ, आप निकलत हो कहि, त वो ती ल गौतम आत रहा, ये ती ल नकली गौतम जात। बीच में भेंट हो गे, अहिल्या कथे, "आई, ये दूदी ठन कइसे पति हो गे दाई?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असली गौतम ओती ल आथे, नकली वाला एती ल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कथा म घलोक डबल रोल हो हे वो। ओकरे सेती अमिताभ बच्चन के डांस फिल्म बने, ओकर बबा ल बनाती, सब वेद पुराण पढ़थे वहू मन। हाँ? कइसे? गौतम डबल रोल हो गे नी, इंद्र गौतम बन गे, अउ ओती ल वो, हे नी, नल दमयंती कथा में पांच झन नल बनी, पांच झन, पांच झन नल, एको कनी पंचर रोल हो गे वो, हे नी? हमन तो डबल रोल ला देखे ल नी सकन, वो पांच पांच झन नल, अउ कतेल जयमाला पहिरे रही दमयंती तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म सब वर्णन हे, वो फिल्म बनाथे तहू मन डायरेक्टर प्रोड्यूसर मन सब, हे नी? हाँ, कथा सुनथे ओकरे हिसाब से सब फिल्म ला दर्शाथे, तब सरकार हा ओमे साइन करही। दुनिया में इसने प्रसारण नहीं कर सकत हे। कोई सबूत रहिता तो। डांस फिल्म में पूछे गिस, कइसे डबल रोल बनाए हो? कथे वा, हे नी, गौतम के डबल रोल होइस नी, वइसे डांस बनाए हैं हम लोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बन गे फिल्म, ये दे, त सबूत चाहिए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र भागे लग गे, गौतम ओती ल आइस त अहिल्या घबरा गे, हे भगवान, ये कोन हे अउ ये कोन हे आथे ते? ओतका में क्रोध हो गे, अरे दुष्ट, हे नी, मोर गैरहाजिरी में ते मोर रूप धारण करके प्रवेश करेस, कोन आ? कमंडल ले जल निकालिस अउ छीत दिस गा, अउ छीतिस त ओकर माया विद्या समाप्त हो गे, इंद्र अपन रूप में आ गे। अहिल्या, हाँ, शरमा गे, हे भगवान, एला पति कहिके मैं एकर चरण सेवा करत रहेंव, ये तो मोर से पाप हो गे, मोर सतीत्व खंडित हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध में आ गे, पशु जैसे वृत्ति करे, जा मेरा श्राप है, हे नी? हाँ, जीवन में कभी संतुष्ट नहीं रहते। हाँ, मेरा श्राप है, नपुंसक हो जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ल उसने श्राप मिलिस। हाँ, अब अहिल्या ल कथे, ये पाप में सहभागी बने हते है, तब, हे नी, जड़ हो जा, पत्थर हो जा, मेरा श्राप है। पानी छींच दिस गा। 7 साल के कन्या शयन कर रहा हे गा अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध बढ़े गौतम के, वो तो लीला हे भगवान के, एला पथरा बना दिस। अउ 7 साल के लइका काकर सन रही? नारी पथरा बन गे, वहू ल कहे लग गे, घर में कोन आथे, कोन जाथे, तोला ज्ञान नहीं हे? कइसे? अइसे कहिके वहू ल श्राप दिस, जा तेरे गर्भ से, हे नी? हाँ, पुत्र पैदा लेगा, कुंवारी पनन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंवारी रबे अउ गर्भवती हो जाबे, जा मेरा श्राप। अइसे कहि दिस गा कन्या ला। हाँ, अउ गौतम निकल गे वो आश्रम से। उही दिन वो पथरा बन गे, हे नी? भगवान नारायण क्रोध हो गे, इंद्र बना देन तोला, राजा बनान ते मनमर्जी करबे जी। कइसे? साधु संत के घर में जाके डाका डाल दे, जा मेरा श्राप हे, पशु बन जा, हे नी? बेंदरा बन जा, बेंदरा। अइसे कहिस, उही बाली बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के नियत खराब हो गे, पर नारी ऊपर नियत खराब करथे, वो पशु बनथे, पशु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामायण में जतका पात्र हे ते काय, सब देवता हे, अउ गलती करे तेकर प्रायश्चित करे बर जाव। राम के लीला म सहभागी बनो, त तुंहर पाप ह कटही। राम लीला म सहयोगी बन जाव। ये जतका बेंदरा भलवा हे ते काय, देवता तो हे। जामवंत कथस, वो तो ब्रह्मा हे। कइसे? वो सृजनकर्ता हे, अपने नारी बनाइस, अपने सृजन करिस, अपने मोहागे। भगवान कथे ते पिता अस, अउ तिही सृजन करबे, अउ तिही नारी ऊपर मुग्ध होगे, जा मेरा श्राप हे, भलवा बनबे, भाकू खाबे, जा जंगल में किहिस ओला। जामवंत वो तो ब्रह्मा हे, हे नी? इंद्र, हाँ, बाली बन गे। सूर्य, ये सूर्य देवता दुनिया ल अंजोर देथे। कइसे? परशुराम के माता रेणुका ऊपर मोहित हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जमदग्नि के पत्नी परशुराम के ओकर दई, ओकर मम्मी वो सुकुरदुम हो जाथा, हे नी? परशुराम के ओकर, हे नी, माता रेणुका, वो अति सुंदरी रहिस हे। अउ स्नान करत रहा सूर्य देवता उइस गा, अउ उइस हे त सूर्य देवता ओकर सुंदरता ल देख के उहीच कर खड़े हे। त 12 बज जतिस ततका जुवार ले उहीच कर हावे। भगवान कथे, ते दुनिया म अंजोर दे बर निकलत हस का? अउ तिही अंधियार में झपा गे, जा तहू बेंदरा बन जा किहिस। उही सुग्रीव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी, कइसे? शंकर जी वाला बतात हों अभी। विषमोहनी मुक्त होगे पार्वती के रहत ले, अउ छोटकी राखहूं किहिस, तहू बेंदरा बन चल। बाल ब्रह्मचारी रबे अउ काम ल जीत डारे, आज मोर सुंदरता म ते मुग्ध होगे, त तहू बाल ब्रह्मचारी रबे, जा। ए दे, ये जतका पात्र हे रामायण में ना, सब देवता हे, अउ गलती सुधारे बर राम कथा म सहमति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी श्राप मिल गे, माता पथरा बन गे ना, तब अंजनी वहां निकले लग गे, महतारीच नहीं हे, अउ पिता श्राप दे दिस, अउ आश्रम ल छोड़ के निकल गे। अब मैं कहां जांव? अब कोनो राजकुमार ल मैं देखूंच नहीं, तब गर्भवती कइसे होहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अतका गला भर गड्ढा कोड़ लिस वो, अउ गला भर गड्ढा कोड़ के पाटे हे, मुड़ी भर दिखत हे, अउ भगवान नारायण के आराधना करे लग गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम? बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। सुंदर कन्या बाढ़े लगे, सज्ञान हो गे, तब ओला तो गौतम कहे हे, कुंवारी में गर्भवती हो जाबे कहे, हे नी? ओकरे गर्भ से जनम लेना हे शंकर जी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारद जी हा शरीर के शक्ति ल बांध के ठोड़हा म राखे रहे ददा। अब एला गर्भवती करना हे, कइसे? हे नी, लीला, भगवान की लीला देखो। शादी होए नहीं हे, कुंवारी कन्या तपस्या करत हे, अउ एकर गर्भ म डालना हे शक्ति ला, तब शिव जी के पदार्पण होही, तब काकर माध्यम से? तब पवन देवता ला आराधना करे लग गे, हे नी? पवन देवता, पवन देव जी, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के पानी, हृदय ल छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी, गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अंजनी माता तपस्या में लीन हे, पवन देवता ल कहे लगे शिव जी के शक्ति। अब ये शक्ति ला अंजनी के गर्भ में प्रवास करना हे, तो तपस्या में, तब कैसे? त कर्ण के माध्यम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पवन देवता हाथ में शक्ति ल पकड़े हे शिव जी के, अउ हवा जात हे अउ फूके लग गे ओकर कान में। शक्ति कर्ण के माध्यम से गर्भधान होगे सज्ञान कन्या, अउ गर्भवती होगे त रूप बदले लग गे ओके। गर्भवती रथे ते माता मन के चेहरा चमकथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे अंजनी महतारी। अउ गर्भवती होथे त रूप चमकथे। अउ उही जंगल में केसरी नाम के बानर निवास करे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई जंगल के बात हे। अउ वो बांदरी योनि ना बिरज नाम के बानर के, है नी? बिरज नाम के बानर के ओकर बेटी हे, त योग तपस्या करत हे, तब उहाँ माया विद्या के प्रयोग नहीं कर सकत हे, अपन असल रूप में रहे। है नी? त बानर घर में जनम ले, बिरज नाम के बानर, त बानरी योनि में, हाँ, मुख दिखत हे, उसने तपस्या में लीन हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। योग तपस्या करबे तेमे तोर माया ह प्रबल नहीं होय, तोर माया में रबे तब कहाँ के मन लगही, अब मन नहीं लगही त भजन कैसे होही? ए प्रभाव हे। हाँ, भले इसने निस्सन रह तब तोर माया विद्या काम करही। अउ, हाँ, भगवान के आराधना करना हे ते समय में माया के रूप बना के आराधना करहूँ कबे त नहीं कर सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बानरी योनि, हाँ, बानरी के रूप में वो तपस्या में रहा, तेला बानर केसरी देख डारिस। अउ देखिस त अति सुंदरी हे बानरी, अउ तपस्या में लीन करत हे पशु होके, ये बड़ा ज्ञानी हे। अउ अइसन कन्या मोर विवाह हो जाय मोर साथ में, त मोर जीवन बन जाय कहिके, जे दिन ले वो तपस्या करे हे नी, ते दिन ले वो रुख में चघे, अउ घाम ह जाय त वो डारा कोधा करे वो। ये ओकर उच काम। केसरी, वो तपस्या में लीन अतका पटाय हे, अउ घाम परे तब डारा ल अइसे झुकाय, छइहां दे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, गर्भ बढ़े लग गे, अउ गर्भ बढ़ही, पेट बाढ़ही, त वो गड्ढा खनाय रहत हे, टाइट होय लग गे। अपन पुरतन कोड़े रहिस, अउ गर्भ बढ़ही तब पेट ह बाढ़ही त टाइट नहीं होही वो, गड्ढा कोड़े हे ते ह। तपस्या टूट गे, अउ वहां निकलिस ते गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे निकलिस हे केसरी बानर, वो वृक्ष ल उतरे लग गे, कहे लग गे, कुमारी, जब ले ते तपस्या करत हस, तब ले रोज मैं आके आपके निरीक्षण करत हंव। कहे लगे, महाराज, आप कोन हो? कथे, है नी, मैं जंगल के राजकुमार, मोर नाम केसरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं आपसे विवाह करना चाहत हूँ, किहिस नहीं। तब तो कहे लग गे, पिता श्राप दे रहा, कुंवारी में गर्भवती हो जाबे, देखिस पेट ला ते पोट पीट लेगा। हे भगवान, है नी, लोक लाज से बचना हे। अउ पति अउ स्वयं इही हाथ बटात हे। तब कहे लगे, महाराज, मोर तो कोई नहीं हे, माता रहिते पथरा बन गे, पिता रहिते श्राप दे के, है नी, आश्रम ला छोड़ के निकल गे। अब कैसे करों भगवान, जो अब बनही तिही में जीवन यापन करना हे। कहे लग गे, जेकर कोई नहीं रहा तेकर भगवान रथे, चल मोर राज में। ओकरे राज में लेगिस अउ दाम्पत्य सूत्र जोड़े बर ऊंचे तैयारी करे लग गे। कोन हा? केसरी अउ अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, "काकर या?" अब केसरी के, "अई तब छोकरी कहाँ को?" "नाने हे, जंगल लेते हैं।" चल, तोला गुड़ से मतलब, हमला का मतलब हे? ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाए बर। हम गांव जाथे, दू चक्की गुड़ लागथे। वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, ते एक दोना नहीं हो जाए। लइका देखे रहिथे, देन दई गुड़ कथे, चुपे रह, दोकहा बिना चाहा बनाबोन कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे। हमर गांव डहर, अब इहां गुरेच नहीं खाएन तोरे जानत। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। दिन तिथि धर दिन, हाँ, शनिचर के तेल, एक डहर दुल्ही के मड़वा, एक डहर दूल्हा के मड़वा। अब बीरज नाम के बानर, हाँ, प्रमुख रहा हे ओमे, त वो तो जानथे, बीरज नाम के बानर, ये मोरे बेटी हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी भले नहीं जाने, तब पूछे लगे, कनिया ल कहाँ लाने हा? कहे लग गे, एला जंगल में तपस्या करत रहे हंव, तब पाए हंव महाराज। तब काकर बेटी हो? कथे, गौतम के। अउ गौतम के नहीं होय, मोरे बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला धर्म के पिता बना रहे हंव मैं गौतम ला। कहे लगे, बेटी, फिकर मत कर, मैं तोर कन्यादान करहूं, मैं ही तोर जन्मदाता पिता हूं रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लड़की पक्ष घलोक तैयार, अब एती लड़का पक्ष घलोक तैयार। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची हो, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव रामपुर में की। इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? हाँ, बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, उही देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन, अइसने रथे मोहरी ह। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, ओ कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव में इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतका सुन डारिस ओ निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया कही। हाँ? काली देखे हस नहीं कर्मा वाला मन आ रही तेला। ओ, अइसे, अइसे करके बजाए मन। किली बिली होके। त ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहा। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला उदर जही ओकर। त जोर से मारबे त नहीं पिराही, वो पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कही वो निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप, चुप। चुप चुप कथे, दो कहा मार तो डारे हे, तौ काला चुप करात। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लोरो बटो, लोरो बटो, ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुमारा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुमारा। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेल अइसे अइसे, तेल हरदी चढ़ात माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नहीं देबो या कहिके दे। ये मान लो दूल्हा ये हे, मोर थोरे बन हे वो दाढ़ी में छवाला। ये दूल्हा ये मन नेवताहर ये कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। उहाँ कई झन के हे, है नी? सात तेल चढ़ा दिन, खैन पी सुत दिन, बिहान दिन मंगल गान मड़ोरी मंत्रा। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के सुंदर भैया निकल के हनुमान हो मणि माला में। मणि माला में भैया खोजत हनुमान मणि माला में। मणि माला में भैया खोजत हनुमान मणि माला में। मणि माला में भैया खोजत हनुमान मणि माला में। मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भियां म गिरत हे त नी बनत हो तेंदू, अंते तंते गाय के नी हो। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। ओ लइका के संस्कार मत बिगाड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर तेल हरदी चढ़ाइन, चलो चलो बरात जाना हे कहिके। ए पारा ल ओ पारा बरात जाना हे ददा। बराती जाए लगे, बराती पहुंचिस हे, स्वागत करे लगे बीरज नाम के बानर। अउ स्वागत करिस हे। त पहिली राजा मन के टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमरे में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अलरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली मंद पी परे हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बुता हे। राजा मन के मुसने नहीं। टिकान होय ते पानी नहीं पीते, घूमत ह त मरत रहो दा। सुंदर केसरी अउ अंजनी ल बइठार दिस, धर्म टीका होय लग गे। एही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, एही धरम ले धरमे ना। एही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, एही धरम ले धरमे ना। दाई तोरा टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका हे धेनु गाय। दाई तोरा टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका हे धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बिदाई होय लग गे। अंजनी महा, है नी, माता अउ केसरी दोनों दाम्पत्य सूत्र जुड़ गे। हाँ, समय बीते लग गे, गर्भ बढ़त हे। वो तो शिव जी के शक्ति प्रवेश हे पवन देव के माध्यम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना होइस हे, तब तो प्रसव दर्द होय लग गे दादा। तब एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज कुंवारा, एक जनम राज कुंवारा। जोरदार पुत्र अवतरण होगे। आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। हे नहीं, लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका पैदा होथे त दांत रथे का? कथे, नी रहे ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। कइसे? हैं? अब सब अपन अपन माता के दूध पी जिए हे नहीं, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। अब भोभला मन बरवर नहीं जमे, रसगुल्ला गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अब गोठियाबे चासनी फेंका जाही, काला ठिकाना परे। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखिस त अंजनी के मन आनंद होगे, कतको दर्द भोगे रहय गा। परान ल सौंप के पैदा करथे, अउ लइका ल देखही नहीं तहन सब दर्द ल भुला जाथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? जे प्राण ल सौंप के पैदा करिस हे, है नी, अपन दर्द ल भुला जथे, अउ उही लइका मन आजकल बाढ़थे तहन, का करे वो हमर बर कथे। इही दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ। वो लइका ल पैदा करी, प्राण ल सौंप के 9 महीना ल कोख में राखी, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवई पियई, कांचा म सूत के तोला सुखा म सुतई, बढ़ा बुढ़ा दी, जहिजात के मालिक बना दी, बर बिहाव कर दी। कइसे? तब बाई आथे त हम दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहाथे, "चल न बेटा, रात दिन खांसत हस रे, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं," कहे। हाँ, ओ दे ओकर बाई ल कहान दे, चल ना जी बजार शौक से आए। हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। हाँ, दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुआर रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके माता रो दिस ना, त समझ जा, वो बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। हाँ, अउ जेमन दई ददा के सेवा नहीं करे, तिही मन वहाँ चिकमिकी बांध के वहाँ डोंगरगढ़ जाही। हटा गा, चलो बुलावा आया है माता, हाँ, जा बघवा हटाखी मारबे उधार, उलन खटोला म झपाबे। है नी, घर के माता कम हे, कम हे का ओकर ले? कइसे? वो तो सौंहत हे, ते पाँव परबे त उद्दे खुशी रह कही। वो पथरा के देवी कही खुशी रह कही के? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, वो माता वो देवी से कम नहीं। अब एकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवी देवता के आशीर्वाद मिल गे। अब घर के माता ल तिरस्कार करके ते कतको बड़ देवी कर जा, वो देवी तिरस्कार करही बेटा। 9 महीना तोल कोख में राखिस रे, प्राण ल सौंप के तोल पैदा करे हे, तेकर ते नी हो सके त मैं 9 दिन बर आए हंव त मोर का होबे, गेट आउट उधार जा कथे। है नी? उहाँ जात हते हे, वो नाश्ता करे बर जात हते हे, पुण्य नी मिल सके, मैं बतात। तो घर में, हाँ, माता हे तेकर आशीर्वाद लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गाँव अयोध्या गेन गा, वो समय नान नान रहन, अउ गाँव के मन गिन तहन हऊ मन चल दे। हाँ, संत मन सन। हाँ, नान नान रहेन, उधार बड़े बड़े रेलगाड़ी, घोड़ा, वहाँ बग्गी चघे लागथे घोड़ा। अब गेन अयोध्या में, वो मंदिर में जा, उहाँ पइसा चढ़ान, उहाँ पाँव परन। अयोध्या में इतना मंदिर, तोर पइसा नहीं पूरे। उहाँ पाँव परन, उहाँ चढ़ान, उहाँ पाँव परन, उहाँ चढ़ान, उहाँ पाँव परन, उसने पाँव परत, पाँव परत, वो कोप भवन में चल देन गा। के कई रिसाय रहितिस, हाँ, उहाँ गेन, उहाँ घुस्सा घुस्सा लागे। फोकट आ गेन इहाँ कहिके, अपने अपन मारपीट हो जान कहिके सही लागे। उहाँ पूछेन एक झन महात्मा ला, सब मंदिर में गेन त बने लागिस महाराज, एदे मंदिर में गेन त कइसे लागिस कथे, घुस्सा घुस्सा, अपने आप ला मार डारे के लइक। अरे उही त कोप भवन हे, के कई त ऊँचे रिसाय रही दुखही। ऊँचे ले भगवान ला बनवास देवा हे। जब भगवान असल बनवास हो गे, वो जगह ले त ते बाँचबे। अइसे कि, उही काले पाँव परे नहीं, घुस्सा वाला मंदिर हे कहीं। है नी? जगह प्रभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ सब जगह जा जा पाँव परे, हमर माँ मन रोए कथे। वहाँ अयोध्या गे बहिनी, हमर लइका हया। वहाँ अब्बड़ रेलगाड़ी चलथे कथे। एक महीना माइन गा घूम के, है नी? पाँव परे, हाँ, जइसे पाँव परे हन, खुशी रह बेटा, कहि पोटार के रो डारिन गा, एक एक महीना ल ते कहाँ गे रहे? ओतका धूर बेटा, वहाँ रेलगाड़ी कहे। हमन सबो झन सकलाएन सांझ के अउ केहेन, फोकट अयोध्या गेन बइहा, कइसे? उहाँ पइसा चघा के पाँव परेन ते कोनो खुशी रह नी किहिन यार। अब इहाँ आए हन पाँव परेन बिना पइसा के ते खुशी रह कहि पोटार डारिस, रो डारिस। कइसे? त माँ के प्रभाव जादा हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के आशीर्वाद हो गे। अब आज अतका कार्यक्रम हमर चलत हे, तेकर कारण का हे? हमर माता के आशीर्वाद हे। वो प्राण त्यागत त्यागत आशीर्वाद दिस हमला। बेटा, कहाँ गे हे? कथे, वो कीर्तन में गे हे, कथा में। कथे, जा बेटा, जे काम में जात हस, वो काम में तोर गद्दी तोल प्राप्त होही, जा, मेरा आशीर्वाद हे। वो प्राण त्यागत त्यागत हमला आशीर्वाद दिस, वो माता के आशीर्वाद से आज हम कार्यक्रम दे नहीं सकन हन, अतका कार्यक्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिहाँ जात हन तिहाँ 15 झन, 20 झन के प्रोग्राम बर निवेदन करत हे, कारण का हे? वो माता के आशीर्वाद। कइसे? भगवान के काम करते छन, लेकिन माता पिता के आशीर्वाद हो गे तब खाली नहीं अनाज, है नी? अभी जून भर पूरा, हाँ, वो जुलाई जात हे, अगले साल के बुकिंग होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा का करे वो माता के, अउ माता के आशीर्वाद हो गे, तहन दुनिया के जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावही माथा। त सबले बड़े देवी देवता हे, भगवान घलोक जनम लिही ना, त माता पिता के आशीर्वाद बिना ओकरो काम पूरा नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन दाई ददा के आशीर्वाद नहीं लेबो, त हमर काम पूरा थोरे होही। ये बात तो माता पिता के आशीर्वाद में कहाँ कहाँ तोला पैदा करेंव किहिस नी, ते समझ जा, वो ठेसही कन्हो करो। अउ पक्का बात बतात हूँ मैं, जे जनम दे तिही धिक्कारत हे त ते बाँचबे कइसे? ओकर आशीर्वाद ले। कहाँ कहाँ तोला पैदा करेंव रे, मोला चाहा बर नहीं पूछत हस रे, अइसे कहिके वो धिक्कार दिस नी, ते समझ जा भगवान कसम वो भिखारी से अउ बदतर जीवन जीही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता के आशीर्वाद लो भाई, ओकर श्राप नहीं लेना हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जे आशीर्वाद लिस हे, है नी, समझ जा ओकर जीवन के उद्धार हो गे। भगवान के आशीर्वाद हे, समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अंजनी गर्भ से सुंदर पुत्र जनम ले हे, संत महात्मा का आगमन होथे उहाँ। त गा, दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। देवन फूल बरसावत हे राम। जेवन फूल बरसावत हे रामा। जेवन फूल बरसावत हे रामा। जेवन फूल बरसावत हे रामा। धुमधुमी बाजा बाजे गगन में, जेवन फूल बरसावत हे राम। धुमधुमी बाजा बाजे गगन में, जेवन फूल बरसावत हे राम। देवता मन सब फूल बरसाए लगे, संत महात्मा के आगमन होगे। केसरी, है नी? अब बिरज नाम के बानर के मन आनंद हे, है नी, पुत्र के नाम का होही? तब तो संत महात्मा मन नाम रखे लग गे, एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। दुनिया में धरा तागा, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। ताली बजाना है। हनुमान जी छठी माँ हे ना, डोकरी मन, तागा, ममा दाई मन गात हे। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन मई खिला। लइका ला खेलाहू जी, तुमन मई खिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। ओ, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। सुंदर हनुमान जी महाराज, है नी, के मन आनंद हे, लइका खेलत हे, मारुति नाम पड़े हे। सब डोकरी दाई मन आहे, सब नचात हे। पुत्र के नाम मारुति होगे। अंजनी माता के, हाँ, आनंद से मन भर गे हे, वो पुत्र ल पाके। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। स्वयं शंकर जी हे ना, वह 11वां रुद्र का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लीला करे बर, भगवान के काम में सहायता करे बर अंजनी गर्भ से पैदा ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर स्वयं, स्वयं शिव जी हो, जे 11वां रुद्र का अवतार लेके, है ना, केसरी घर में पैदा ले हे, आओ, मारुति नाम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे बाढ़े ल धरिस, त बाल स्वभाव, अउ बाल स्वभाव में, हाँ, लइका मन कई प्रकार के काम करत रथे। एक दिन छत में चढ़े हे, अब बेर हुई टिक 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 ना, त सूर्य देवता, हाँ, लफा लेके के दौड़े लगे ओकरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पवन पुत्र हे, अउ छत ले कूद दिस गा, अउ कूदिस त गिरन नी दिस ओला, काबर पवन के अंश हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन पुत्र नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश में उड़ाए लगे पवन देव हवा में। वो सहायता कोन करे हे? पवन देव हे भाई। अउ नानचा लइका छत ले कूद दिही तहन उड़ा जाही। त गिरे मा काबर स्वयं शंकर जी, अउ शंकर जी कते सहायता नी करही तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब तो ओकर नियंत्रण में हे। हाँ, उड़ते उड़ते वो सूर्य तक पहुंचा दिस। सूर्य में कतका ताप रथे, जे जही ना जल के राख हो जाही। हैं, जल के राख हो जाही, अतक पावर हे। लेकिन शंकर जी के तेज ले वो सूर्य नहीं हे ना भाई, जे जहर ल पी के पचो दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुर वृंद विषम गरल जहि पान किया। जेमे देवता ले साथ रही, दुनिया ले साथ रहिसे, ते जहर ल ग्रहण करे क्षमता हे, त सूर्य के प्रकाश ओकर का बिगाड़ी? टाप ले धरिस, एक ठन गाल में चपक दिस ओला। हे नी, सूर्य अंधियार हो गे, लट्टू चला, एला तोप देबे त अंधियार नी होही गा। दुनिया देखो देखो हो गे, अरे, ये बालक ह लील दे हे कहिके इंद्र आइस, अउ बज्रम दे दिस गा, ये ठोड़ही ला, अउ बज्रम दिस, बज्र के सरी, काय वो, का से बने बज्र? दधीची के हाड़ा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बज्र के, हे नी, मर्यादा रखे बर हनुमान, हे नी, वो मारुति बेहोश होहे भाई, नी तो बज्र ल मार दिही तहन कइसे हो, शंकर जी कहीं होही ओकर लीला। काबर वो बज्र ल बनाए हे कोन? देवता मन, हे नी, महात्मा के ओमे प्रताप हे, ओकर अंश हे, एकर सेती मर्यादा बर, नी ब्रह्मास्त्र ह कहीं नी बिगाड़े सके ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेहोश हो गे अउ सूर्य निकल गे गा, अउ निकलिस हे, तब तो पवन देव क्रोध हो गे, कथे, "अरे, मोर पुत्र ल ते बज्र से, छोटे से बालक ल बज्र के प्रहार करे, अब ले कइसे दुनिया चलही तेला।" कहि धरिस ओला गुफा में, गगन गुफा में भीतरी में जतका हवा रहे 49 पवन, ते सब ल सकेल दिस ओहा। अब हवा च नी रही त जीबो? पानी बिना जी सकथस, नी खाबे जी सकथस, आगी बिना जी सकथस, अब हवा नी रही त कइसे? अभी जागत हन तभो खुश रथे, सुतथन तभो अउ जादा खुश रथे। हवा, त तो सुते सुते नाक बाथे, डोकरा मन के अउ जादा, काबर? वो घोला जा रथे ना आँख डोकरा मन के। घटारारा भरा, घटारा जादा ना हवा जाथे तब बात हे, दिन मान कान नी बाजे कथों। रेंगत रतिस त नी बाजतिस गा। त ओमे कम हवा जाथे, अउ सूतबे तब जादा हवा जाथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? डोकरा मन के अउ दाई मन सब हलाकान हे। कई झन तो केचक देथे, अइसे नी सूतस। घटर घटर करत रथे, कमा धमा रबे दई, एकर घटरारा फरारा मारत रबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजही त कति ल सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के, घटारारा फरार, घटारारा डोकरा मन के। काबर उंकर नाक ह घोला जा रथे। अउ जवनहा मन के अटकथे। अइसे करथे जवनहा मन के। काबर उंकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के। हाँ, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, वो कइसे कही? सी, सी कथे माता मन के। काबर एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जही। छेकानी जथे का फूली नथली में? अउ बारीक वाला हे त उसने, दूसरा नंबर के उसने बाजथे। सी, सी कही, हमर हाईवे रोड हे त पल्ला भागथे गाड़ी। ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पवन देवता जतका हवा रहा तेन सकेल दिस, दुनिया त्राही त्राही होगे। ब्रह्मा कहे लग गे, तुमन का गलत काम कर दे? सूर्य देव, दुनिया ल अंजोर देथस तिही, हे नी? हाँ, गलती करवा दे। इंद्र, ते मार दे वो बालक ले, अच्छा बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हवा बिना दुनिया कइसे जीही तेला बताओ। सब दुनिया त्राही होए लग गे, तब जम्मो देवता जाके पवन देवता के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मोर बालक ला सही करो तब बनही की, नहीं तो वो हवा ला मैं तो हड़ताल करी देहूँ। कइसे? सब ला सकेल दरिस ब्रह्मा, विष्णु, शंकर जी, सब जाके निवेदन करे लग गे। पवन देव कथे, मोर लइका बने हो जाय जी, तहन मैं छोड़ दूहूँ सब हवा ला। तब तो कहे लग गे, ले भई, आज ले बज्र घलो प्रहार करबो नहीं, ते लइका ऊपर काम नहीं आय। आज ले एकर सेती, एकर शरीर ला बज्र बना देथन। बजरंग बली नाम पड़ गे। कइसे? हनु, ए भई, ये ठोड़ही टेड़गा हो गे बज्र के शरीर में। मारी तब, एकर सेती आज ले एकर नाम जी हनुमत होही। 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 दुनिया प्रतापी होही। दुनिया प्रतापी होही। त्रिलोकी विजेता होही। एहा होही। जय हो। एकर नाम जी हनुमत होही। एकर नाम जी हनुमत होही। एकर नाम हनुमान होही। आशीर्वाद दे दिन सब देवता मन, एकर शरीर बज्र होही, बज्र काम नहीं करे एकर शरीर में। आप प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। चारों जुग में एकर प्रताप होही। हाँ, है प्रसिद्ध जगत उजियारा, प्रसिद्ध देवता बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब देवता आशीर्वाद दिस, तब पवन देवता अपन, हाँ, 49 पवन ल ढिलिस गा, तब दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा ओकर नाम हनुमान होगे। त एला, हाँ, सूर्य देवता कहे लगे, एला शिक्षा दीक्षा मैं दूहूँ भाई। हाँ, एला चेला मैं बनाहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सूर्य देवता करा शिक्षा अध्ययन करे लगे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण होगे। हनुमान जी कथे महाराज, है नी, सूर्य देवता ल कहे लगे, मोला अष्ट सिद्धि के ज्ञाता बना दे। कहे लगे, अष्ट सिद्धि ज्ञाता बने बर, है नी, बाल ब्रह्मचारी नी दे सकों अष्ट सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर लिए विवाह करना पड़थे कथे, त मैं बाल ब्रह्मचारी रहूं महाराज, अउ बाल ब्रह्मचारी रहूं तब कइसे सिद्धि मोला नी मिल सके? हाँ, अष्ट सिद्धि बने बर तोला विवाह करना पड़ही। अष्ट सिद्धि नव निधि के दाता। अष्ट सिद्धि नव निधि के दाता। असबर दीन जानकी माता। असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन तुम्हरे पासा। सदा रहो रघुपति के दासा। सदा रहो रघुपति के दासा। सदा रहो रघुपति के दासा। अष्ट सिद्धि नव निधि। के दाता बने बर तोला विवाह करना पड़ही हनुमान जी, अउ बाल ब्रह्मचारी, ब्रह्मचर्य ले नहीं मिल सके अष्ट सिद्धि नव निधि। एकर विधान जाने बर तोला विवाह करना पड़ही। त मैं बाल ब्रह्मचारी रहूं केहेंव महाराज, तब तो कहे लगे विष्णु जी वरदान दे रहिसे। कइसे? हाँ, ते बाल ब्रह्मचारी रहिबे कहिके, त पार्वती घलोक याचना करे, हमू जनम लेबो कहिके, त मोर बेटी बन के, सुवर्चला बन के जनम ले हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ब्रह्मचारी रहिबे, तहूँ ब्रह्मचारी रहूं कहिके, ओहू संकल्प करे, विवाह नहीं करूं कहिके, त दोनों के संकल्प ला पूरा करे बर, सिद्धि ल पूरा करे बर, ओकरे सन विवाह कर देथन। विवाह भर होही, तहन तहूँ ब्रह्मचर्य, वहू ब्रह्मचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कन से सुवर्चला, जे सूर्य देवता के बेटी बने। अब ये हनुमान जी बने के न शिव जी हे। कइसे? त सिद्धि ल प्राप्त करे बर तुंहर विवाह करना पड़ही। ए, त सूर्य देवता के बेटी सुवर्चला, वो कोन हे? पार्वती हे। हनुमान जी कोन हे? शिव जी हे। ए सिद्धि ल प्राप्त करे बर दोनों के विवाह करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवाह करिस हे, त दाम्पत्य सूत्र जुड़ गे, त पार्वती कहे रहिस हे, "ओ लंका ल मैं लेसहूं।" हे नी? त पूछी म तो निवास रही, हे नी? उही दिन, हाँ, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ती दिन वो सुवर्चला माता पार्वती ते ह पूछी म जगह मांगिस, "महाराज, हे नी, मोर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ते ब्रह्मचारी, तइसने मैं ब्रह्मचर्य ल साधन करहूं, लेकिन वो लंका ल मोला लेसना हे, हे नी, मोर इच्छा ल मेट के।" वो दान मांग के लेग गे दोकहा, कथा पढ़ के। कइसे? तब वो लंका ल मोला लेसना हे, ते पूछी म मोला जगह दे दे। हे नी, हनुमान जी कथे, "ले भाई, रही जा, अब विवाह तो होय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सिद्धि ल पूरा करे बर दोनों सूर्य देवता के बेटी सुवर्चला, हे नी, अउ हनुमान जी के विवाह करिन। अब विवाह करिन तब अष्ट सिद्धि नव निधि के दाता बनिस हनुमान जी। ओकर बाद वहू ब्रह्मचर्य, वहू ब्रह्मचारिणी अउ पार्वती मैया के निवास वो हनुमान जी के पूछी में, हाँ, जगह मिलिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी ओकर मंदिर हे आंध्र प्रदेश, जिला खम्म, जिला तेलंगाना कथन नी, हाँ, ऊंचे हनुमान जी अउ सुवर्चला के मंदिर, पति पत्नी दोनों के मंदिर हे। अब सब जगह देखथन त एके झन गदा वाला रथे अइसे, उहाँ ओकर घर वाली सने, आंध्र प्रदेश खम्म जिला, हे नी, तेलंगाना कथन तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के उहाँ पति अउ पत्नी दोनों के सुवर्चला अउ हनुमान जी के मंदिर, सूर्य के ओकर बेटी हे, उही पार्वती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। तब अष्ट सिद्धि नव निधि के दाता बनिस हनुमान जी महाराज, हे नी? आगे चल के अउ कथा म सुने हो, जब लंका लेस के वो कूदिस ना, तब पूछी म पार्वती, पूछी बाढ़ही काकरो, तो पार्वती हे ना, शक्ति बाढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेसा गे, शरीर के पसीना छूट गे, अउ पसीना वो पूछी डहर चल दिस, त वो पूछी कोन हे? माता हे, अउ दोनों से गुजर के वो पसीना टपकिस तेला मछरी लील दिस, अउ मछरी लीलिस तेमे गर्भवती हो गे, ओकरे से हनुमान जी पुत्र पैदा होगे, ओकर नाम मकरध्वज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे पताल लोक में अहिरावण महिरावण के मरे के बाद उही राज करिस। तो हनुमान जी के पुत्र घलोक हे, पत्नी घलोक हे, हे नी, अउ ब्रह्मचारी घलोक हे। सिद्धि ल पूरा करे बर शादी करिस। कइसे? अउ लंका लेस के वापस होइस तब शरीर के पसीना वो पूछी के द्वारा टपक गे, हे नी, नारी घलोक शक्ति अउ पुरुष के घलोक शक्ति। हाँ, एला, हाँ, पसीना ला वो ग्रहण करिस मछरी, तो ओकरे से पुत्र प्रदान होइस, ओकर नाम मकरध्वज होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की।